हम ये जगह से नहा के हम निकल चुके हैं, अच्छा जगह है। और हम देखे रहे कि बाहुबली असने जगह कूदथे, अब कूदही ना ते मर भी जाए, एकर बाहुबली के बाप भी नहीं बचा सके। काबर कि भाई ये जगह नेटवर्क नहीं मिले ना यार, एक पॉइंट नहीं है नेटवर्क। बताया। ए भैया अगम है, ये सबसे बड़े ब्लॉगर है ना, यूट्यूब में चलथे अगम दिवाकर। नहाए के आए के बाद ये बिही दिखे फरे कठुरी कठुरी बिही। गाँव टूरा मन रहितिस त खा देतिस, फेर इहाँ बेंदरा मन नहीं खाए। बेंदरा मन चतुर हे, फेर गाँव के लइका मन चतुर नहीं हे। दिखत हे ये फल हरे, कटहल के पेड़ हरे, लड़का मन हा खाना बनाए बर तोड़बो कहात। फिर अब देखथन, समय मिलही त तोड़बो या नहीं दिही त। एकदम मस्त बड़े बड़े हे ना कटहल हा, वहा दे। चलाइए आप। चाबी रिंग बनाथस भाई? ए ब्रो, चाबी रिंग बनाथस? के रुपया लगाथस? चाबी वाबी लटकाने वाला। कैसे? इसे देखिए। 100 रुपया? त दे अपन बाइक नाम लिखवाई, कितना लगवाबे? और ये है, 100 रुपया। सुन भाई, एकर नवा नवा बिहाव होए जाने, 20-30 रुपया हवय, देख के लगा ले। इसको देखो, रोटी 50 रुपया। दे 50 के आय। 50, 50 के छह का छोला। ए रे, तोर बाई बर लेके जा, ला। हाँ, इधर आइए, इधर सामान दिखाते हैं। अरे, इधर सामान है, जेन मई मन ले कोई इंटरेस्ट नहीं ना, घूमे बस ले जात। तो आइए, चलो। ये हमारा हेमलाल दिवाकर सर्वे कर रहे हैं ना, खटिया, खटिया धर ले तो डोकरी दाई खटिया माना, ये इसके बच्ची के लिए खटिया है। यहाँ पे अन्य प्रकार की घड़ी प्राइस महाराज बतात रुक। त अपन भतीजिन बर लेगत हस का लो? कैसे? नहीं है। मस्त है। हेलो यार। हाँ, हमन आ गेन भैया नहा खोर के अपन गाड़ी पास। कति गाड़ी है वो पास ही। तो वो पास बंदर भी बैठे हैं और लड़का मन नहा खोर के आ गे, मन नहीं दिखत, यानी होटल में मन ह बैठे होही। यहाँ बेंदरा मन भी खतरनाक है ना, गाड़ी में बैठे हैं, मोरे कुति भी कूद सकत है। महाराज ला अति ज्यादा भूख लगत हे। होटल लेगे के प्लानिंग है ना महाराज? हाँ। चल ना, लेग ना था। कौन होटल जाबो? चल, ये वाला होटल बता रहे हैं। ओ दो बाजू वाले होटल कहाँ थे, यानी माई पिल्ला के, यानी ये लेथे ऑर्डर खवाए बर। अभी मजा आएगा ना भिड़ू। हमर खाना पीना, जैसे कि आप मन ला दिखाने वाला हन का सब्जी, ये भुट्टा भी लाए हे, ये सलाद है, ये प्याज, ये भैया आलू कितना में डालबे? हेमलाल दिवाकर जो काट रहे हैं टमाटर। ये महाराज का करो कहीं सोचा, फिर कुछ नहीं करत हे। ए भाई, काम पूरा हो गया, बैठे ठलहा, नमक के उद्घाटन हो गए हैं। कैसे? का कैसे? प्याज ला दूध के बस काटे, धुनाव काटहूँ ना। ओतका कहाँ होई भाई? ये आलू अतना कन हो जाही शायद तक। ये मिर्चा ठीक चलाए। प्याज ला काट दो। तबाही बनाबे चोखा, धोखा मत देवे। अरे, तोर चूल्हा नहीं बरत रे, देख तो। ए लड़का मन गोड़ हाथ धोए ल गई, ई मन चूल्हा यानी सुआरी माही ई मन। और खाना बने के बाद में पूरा वीडियो आप मन ला देखा। छेना लाए हे, यानी छेना उना लाए के एकर पूरा योगदान हे। मैं लाए हूँ। ए भाई लाए, फिर वो धर के लाए ना, एक खोजे में बताए सही मैं होथे। हूँ। बताने वाला ये है। गाय गरवा मैं बतात हूँ, अमरकंटक में भी यहाँ छेरी चराथे, भैंसी, भैंसी। बड़े भैया। ई तो दी, वो दिखे मा साउ सीधा दिखे। शीशा, शीशा। हाँ, वही में हवा है अभी के सर्दी में। इतना हो जाए ना। और कुछ खाबे? भाई तो देखो। मैं अच्छा गोल गोल घुमा वीडियो बनात नहीं। मैं जात मोल कल जहाँ पेट साफ। हेलो गाइस, हम लोग आलू सब्जी और मटर बना रहे हैं, छोले भटूरे बना रहे हैं। तो हेलो गाइस, आज हम लोग टूर पे आए हैं। तो देखिए, आज खाना बना रहे हैं। तो देखिए, ये सब्जी बन रहा है, सब्जी, और ये चावल, और ये आगी जला रहा है, और ये भाई लकड़ी तोड़ रहा है, और ये खड़ा खड़ा देख रहा है, बंदर की तरह। और ये भी, और ये भाई ब्लॉगर अभी सो गया है, तबीयत खराब होने के कारण। भाई। ये ड्राइवर साहब, ये धनिया मिर्चा सब हो गया ठीक। और इतने लोग आए हैं टूर पे। सलाद रे। बहुत जबरदस्त। चटनी नहीं खान कहत रहे। ए, महाराज ने नहीं दे पाऊंगा। भात हे ना, ले ला ओतना कन। रसोइया, सुवारी माच का, विकेश्वर? जंगल जाना चाहिए। खाओ रे। हाँ, खा तो। भाई। दे, उमा दे। यार, रोटी में खा रहे यार। नहीं, मैं नहीं खाऊंगा। ओ, लेवा गे भैया, ये अतना कन बचे हे, लड्डा तक तले हे। स्टोरी डाले में बढ़िया से प्याज बस दे दे भाई, वही। ये दू ठो खा महाराज। चुप्पू से देखा रे। ए टूरा मन देख, खाए बर अगवा हो गए। डी मन दिखत हे, मन तो खा डरी। अब हमर साइड बचे हे। अबे हम बोले खा डरी। अरे तै दिखे छे रे। मुझे कहा? अरे। अब देला देखा था रे। भाई, जेन बनाए तेखर थोकन तारीफ। चलो। ये देख, देख, ये हमारा सभी दोस्त और वो साहिल भाई गाय खेदारने के लिए चला गया है, जो कि रोड में था। रोड में था। हाँ। ठीक है।